शिकारपुर ज़िले अंदर टिकेटुनि जी विरछ पीपी में इख़्तिलाफ़ खुली साम्हूं अची विया आहिनि ऐं अमली तौर शहर में पीपीए जो मुक़ाबलो पीपीए सां ई थी रहियो आहे। पीपी सिटी शिकारपुर जे सदर म्यूनिसिपल कमेटी जे वार्ड 12 जे पीपी उम्मीदवार अकील अब्बास सूमरे टिकेटुनि जी विरछ ते आङुर खणंदे जियालनि खे नज़रअंदाज करण ते दायो आहे। सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे अकील अब्बास सूमरे चयो त शिकारपुर म्यूनिसिपल जो को वाली वारिस न आहे, उहा हिक हाउस जी निगरानी में हले पई। टिकेटुनि जी विरछ पार्टी न पर हाउसनि में कई वई, जंहिं तहत हिक हाउस के 23 टिकेटूं मिलियूं। संदसि वधीक छा चवण हो, अचो त ॾिसो। म्यूनिसिपल कमेटी में मां तकरीबन 13 या 14 महीना चेयरमैन रहुसि। हाणे हुनजी कारकर्दगी छा हुई उहो त मां सम्झां थो आम माण्हू उन ते पंहिंजो रायो ॾेई सघे थो। हिन वक़्त जी जेका कंडीशन इहा आहे म्यूनिसिपल शिकारपुर हिकिड़े हाउस जी सुपरविजन में हले पई जेका इलीगल आहे ऐं प्राइवेट माण्हू उनखे ऑपरेट करनि पिया। पहिरियों शिकारपुर जे रिटायर पीए हुयो डीसी जो, उन जे हवाले म्यूनिसिपल हुई। हाणे वरी हिकिड़ो असांजे मोज़िज़ वॾेरो आहे, उन जे फर्ज़नि जे हवाले आहे। ताज़ो हिन महीने पैसनि जी कटौती बि थी आहे ऐं केरु पियो हलाए कीअं पियो हलाए को धणी वारिस कोन्हे। हिकिड़ो हाउस आहे उनखे ऑपरेट करे पियो, असां ॼाणूं था, सॼो शहर ॼाणे थो। पहिरीं ॻाल्हि त इहो फ़ैसिलो पार्टी जो आहे ई। पीपल्स पार्टी जे अंदरि असांजे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हिकिड़े रूल्स मुताबिक़ त बोर्ड ठहंदी आहे, सिटी प्रेसिडेंट, जनरल सेक्रेटरी ऐं MPA MNA उनजा मेंबर हूंदा। पार्टीअ जे अंदरि अहिड़े क़िस्म जी का बि बोर्ड ठही कोन। कंहिं बि वार्ड ते पीपल्स पार्टी जे कंहिं बि वर्कर, कंहिं बि जियाले खे टिकट कोन मिली। जनरल सेक्रेटरी आहे सिटी जो कैलाशारी, उन खे बि टिकट कोन मिली। सिटी आम वार्ड जो को माण्हू त परे, पर जेके उहिदेदार हुया सिटी जा उन्हनि में कंहिंखे कोन मिली। हाउसनि में टिकट्स विरासत थी, कंहिंजा नौकरनि उन्हनि खे मिली। सो 23 सीटियूं हिकिड़े हाउसिस खे मिलियूं। कंहिं फ़ैसिला कया, काथे फ़ैसिला थिया, मूंखे हिन जी का बि ॼाण कोन्हे। असांखे 3 टिकट्स मिलियूं। असां उन 3 टिकट्स खे मतिलबु फ़ैसिले जंहिंजो बि फ़ैसिलो हुयो, पर टिकट त पार्टी जी हुई। भले असांजे लाइ फ़ैसिला अणवणंदड़ हुया, असांजे लाइ इहे फ़ैसिला क़ाबिल क़बूल न हुया, पर पार्टी जेका टिकट आहे उनजो एहतराम असां वटि हुयो ऐं आहे। असांखे उहे 3 टिकट्स मिलियूं। असांजा 3 उम्मीदवार उन PP जे निशान ते बीठा आहिनि। मां सिटी जो प्रेसिडेंट आहियां। मूंखे जेका टिकट मिली आहे उहो मोहतरम आफ्ताब शबान मीरानी साहिब खे जेके 2 वार्ड मिलिया, वार्ड नंबर 11 ऐं वार्ड नंबर 12, मूंखे 12 वार्ड ते टिकट मिली आहे। बदिल मां सिटी प्रेसिडेंट आहियां, पर मूंखे पार्टी टिकट न आई, जंहिं ते चइजे त हीअ पार्टीअ तरफ़ खां आहे। उहा मीरानी साहिब खे मिली, उन ॾिनी। असां हुन टिकट ते बीठा आहियूं ऐं असांजे साम्हूं पार्टी जा ई उहिदेदार आज़ाद निशान खणी उम्मीदवार थी बीठा आहिनि। माना पार्टी वर्सिस पार्टी कॉन्टेस्ट हले पियो शिकारपुर में। असां बि पार्टी टिकट ते आहियूं, जेके असांजी मुखालफ़त में बीठा आहिनि या जिन जे लाइ चयो वञे थो त असां बीहारिया आहिनि। फ़ैसिलो आवाम खे करिणो आहे न, कराए काथे। वर्कर तव्हांखे वर्कर त भित सां लॻा पिया आहिनि, जेके पार्टी जा असुल जियाल आहिनि, जिन 33 साल ॾिना, जिन कोड़ा खाधा, जेल काटिया, भित सां लॻा पिया आहिनि। उन्हनि को पुछे कोन पियो, केरु पियो उन्हनि को पुछे। पार्टी में आहियूं, पार्टी सां बीठा आहियूं। पार्टी जेका क़यादत आहे उन पार्टी जा फॉलोवर्स आहियूं।
पंहिंजी क़यादत सां बीठा आहियूं, पंहिंजे पार्टी जे निशान ते बीठा आहियूं ऐं पीपुल्स पार्टी सां बीठा आहियूं ऐं फॉलोवर आहियूं पंहिंजे पार्टी जा ऐं पंहिंजे क़ाइदीन जा, न के मक़ामी कंहिं हाउस जा, कंहिं सरदार, कंहिं सरमाएदार जा। पार्टी कमिटेड आहियूं, पार्टी सां बीठा ऑलमोस्ट जेके उम्मीदवार बीठा आहिनि 30 वार्डनि ते आज़ाद या पार्टी टिकट ते, बेसिकली ये ॿई पार्टी जा आहिनि। तक़रीबन हर वार्ड ते कूड़ खणी केतिरा बि ॻाल्हाइनि, भले अची ॾाढ़ी हुजे ऐं कूड़ ॻाल्हाए मां आज़ाद आहियां, मां हीअं आहियां, सॼे शहर खे ख़बर आहे साईं, सभु हिक ॿिए खे सुञाणूं था। अवाम बेवकूफ़ कोन्हे, पार्टी सां इलेक्शन करे पई। हाणे जॾहिं उहे धणी जागनि ऐं उहो नोटिस वठंदा, ज़रूरु वठंदा, त पोइ बहितरी थींदी, न त हालात बदतर पिया थींदा वञनि।